آج ہے جو نماز پڑھ رہے ہیں بھائی، ہمیں گنہگار نہ کریں. یار یہ کچھ اعوذ باللہ من الشیطان الرجیم، بسم اللہ الرحمن الرحیم. آپ سب ساتھیوں کا بہت شکریہ، ہمیشہ کی طرح آپ یہاں آئے ہیں ہماری پریس کانفرنس کے لیے. میڈیا کے ذریعے ہم مختلف موضوعات پر پاکستانی عوام کو جو مسائل آج درپیش ہیں، مہنگائی ہو، پیٹرول بم ہو، گیس کی قلت ہو، بجلی کے بل ہوں، غربت بڑھتی ہوئی، بے روزگاری بڑھتی ہوئی، لوگوں کی جو بھی پریشانیاں ہیں اس پر آپ کے ذریعے بات کرتے ہیں. پاکستان پیپلز پارٹی کے چیئرمین جناب بلاول بھٹو زرداری صاحب ایک عرصے سے اس ملک میں بڑھتی ہوئی مہنگائی، غربت، بے روزگاری پر بات کر رہے ہیں، لیکن موجودہ سلیکٹڈ حکومت کے کان پر جوں تک نہیں رینگتی. اور یہی وجہ ہے کہ نہ کوئی پالیسی عوام کو ریلیف دینے کے لیے آتی ہے، نہ کوئی قانون سازی عوام کو ریلیف دینے کے لیے کی جاتی ہے. اور کل جو قومی اسمبلی میں مشترکہ پارلیمنٹ کے اجلاس میں ہوا وہ آپ کے سامنے ہے. اس ملک کو اس دور میں جس غیر جمہوری طریقے سے چلایا جا رہا ہے اس کی نوید نہیں ملتی. عمران خان نے پارلیمنٹ کا مذاق بنا دیا ہے، پارلیمنٹ کو مذاق بنا دیا ہے. عمران خان نے اسپیکر کی کرسی سے وہ کام لیے ہیں جو پاکستان کی تاریخ میں کبھی پارلیمنٹ کے اندر نہیں ہوئے. پاکستان نے ڈکٹیٹرشپ دیکھی ہے، پاکستان نے ملٹری رول دیکھا ہے، پاکستان میں جمہوریت کی ایک طویل جد و جہد ہوئی ہے جس کے نتیجے میں ہم نے لاشیں بھی اٹھائی ہیں، قید بھی دیکھی ہے، سزائیں بھی بھگتی ہیں. لیکن جس طریقے سے آج مبینہ جمہوریت کے اندر پارلیمنٹ کو ابیوز کیا جا رہا ہے، اس کی توہین کی جا رہی ہے، اس کی تذلیل کی جا رہی ہے، وہ قابل افسوس اور قابل مذمت ہے. کل مشترکہ اجلاس کو جس طریقے سے اپنے کالے قوانین پاس کرنے کے لیے استعمال کیا گیا وہ قابل افسوس ہے. یہ میرے سامنے وہ تمام قوانین پڑے ہیں جو کل پاس کیے گئے، بلڈوزر چلایا گیا. یہ وہ قوانین ہیں جو آرڈیننسز کے ذریعے بھی لائے گئے. ان کو پارلیمنٹ میں لانا جو ہے، پارلیمنٹ کو اس لائق بھی نہیں اب سمجھا جاتا کہ قانون سازی کو پارلیمنٹ کے اندر پہلے لایا جائے. پہلے آرڈیننس نکالے جاتے ہیں، اس کے بعد کبھی ان کو خیال آتا ہے کہ جی اس کو ہم نے بل بھی بنانا ہے، تو مہینوں گزر جاتے ہیں کہ آرڈیننسز سرد خانے کے بعد وہ اسمبلی کے ٹیبل پہ آتے ہیں. تو جس طریقے سے دھجیاں قوانین کی بکھیری جا رہی ہیں اس کی مثال نہیں ملتی. ہم دیکھ رہے ہیں کہ آج کی قانون سازی کا جو پروسیجر ہے اس کے اندر نہ رولز فالو ہوتے ہیں، نہ پاکستان کے آئین کی جو شکیں یا آرٹیکلز ہیں انہیں فالو کیا جاتا ہے. میرے سامنے یہ جوائنٹ سٹنگ جو ہوتی ہے پارلیمنٹ کی، اس کے قوانین بھی موجود ہیں. اس کے اندر بھی اگر آپ دیکھیں تو لیجسلیٹو بزنس کا ایک باقاعدہ چیپٹر ہے، چیپٹر 3 آف دس رول بک. اس کے اندر بھی یہ لکھا ہوا ہے کہ when a bill has been referred to a joint sitting, the secretary shall cause copies of the bill together with amendments, if any, made by the house other than the house in which the bill had originated to be supplied to each member, and shall, after giving at least 1 day's notice, set down the bill in the orders of the day for a motion under rule so and so. کہنے کا مقصد یہ ہے کہ یہاں پر بھی کوئی نوٹس پیریڈ ہوتا ہے. لیکن آپ نے دیکھا کہ انہوں نے پچھلے ہفتے تو جوائنٹ سیشن بلایا، اس کے بعد موخر کر دیا. موخر تو اس لیے کیا کہ ان کے پاس ان کے اراکین ہی نہیں تھے، ان کے اپنے اراکین نالا تھے، اور جو الائڈ پارٹیز جو ان کے ساتھ بیٹھی ہیں پارٹیز اتحاد میں،
वो भी इनको वोट देने को तैयार नहीं थी, इन बिल्स के ऊपर साथ देने को तैयार नहीं थी, तो इसीलिए इन्होंने मौखर कर दिया। इसके अलावा इसकी कोई और वजह नहीं है। ये आपको जितनी ट्रक की बत्ती के पीछे लगा रहे हैं वो गलत है। वजह यही थी कि इनके 30 से 40 अरकान जो थे वो इनके हाथ नहीं आ रहे थे। अच्छा, उसके बाद इन्होंने दोबारा से जॉइंट सेशन किया और इन्होंने जो हरबे इस्तेमाल किए वो हरबे बदकिस्मती से पाकिस्तान की सियासी सिस्टम में इस्तेमाल हो रहे हैं, जिसकी वजह से पाकिस्तान के अंदर हकीकी जमहूरियत काम नहीं कर सकती है। और उस हरबे का जिक्र एक मेंबर कौमी असम्बली ने भी किया जिनका ताल्लुक PTI से है, और उन्होंने कहा कि जी हमें बड़े एहतमाम से लाया गया, हमें यहाँ लाया गया और हमसे ये काम लिया गया। तो देखें, ये उसका बयान था जो उस शख्स ने देकर हमारी इस बात को एंडोर्स किया कि इस मुल्क के अंदर पॉलिटिकल सिस्टम में मुदाखलत होती है, और इस मुदाखलत की वजह से हम कहते हैं कि आज भी 1 मैन 1 वोट का कॉन्सेप्ट जो शहीद जुल्फिकार अली भुट्टो ने दिया था वो मुकम्मल तौर पर काम नहीं कर रहा, और हमें इसके लिए पूरी कोशिश करनी है। तो एक रुकन ने तो जो है वो भेद खोल दिया कि उनको लाया गया, उनसे ये काम लिया गया। अब उसके बाद वो इस बात को कहने की वो कितनी सज़ा भुगतते हैं वो अलग कहानी है। लेकिन कहने का मकसद ये है कि एक तरीका होता है कानून साजी का। बड़ा अफसोस हुआ जिस तरीके से कल 33 बिल पास कराए गए। बिल्स की कॉपीज हमें ना पहले मिली ना उनकी अमेंडमेंट्स की कॉपीज जो इस जॉइंट सिटिंग की रूल बुक में लिखा है हमें नहीं मिली। अच्छा जी, और वहां पर मैंने बल्कि एतराज उठाया कि आप धड़ाधड़ बिल्स को अनाउंस कर रहे हैं, हमें कॉपीज तो दीजिए। तो उसके बाद सिर्फ एक रिवायती तौर पर स्टाफ को बोल दिया कि जी कॉपीज उठा के दें, तो कोई कॉपी नहीं मिल रही थी हमें पता नहीं था कि जी कौन सा बिल जो है वो किस तरीके से बुलडोज किया जा रहा है। हमने माइक मांगा, 12 कई मौक़ों पर हमने उनसे माइक मांगा। हमने देखा कि कुछ ऐसे बिल्स थे जो सुप्रीम कोर्ट की जजमेंट्स की खिलाफ वर्जी करते हुए नज़र आ रहे थे। हमने उन बिल्स पर बात करने की कोशिश की, हमें माइक नहीं दिया। फिर वहाँ पर एक नेपरा का रिलेटेड बिल था जिस पर हमने बात करने की कोशिश की, जिस बिल के अंदर सूबों की नुमाइंदगी को ख़त्म करने की मंसूबाबंदी की जा रही थी। हमने उसके लिए माइक मांगा, हमें माइक नहीं दिया। देखें, असेंबली का फोरम जो है वो लेजिस्लेशन के लिए इस्तेमाल होना चाहिए, धौंस के लिए, ज़बरदस्ती के लिए, गुंडागर्दी के लिए इस्तेमाल नहीं होना चाहिए। कल मुझे अफसोस के साथ कहना पड़ता है कि कौमी असम्बली को सिर्फ बदमाशी के लिए इस्तेमाल किया गया। बदमाशी के ज़रिए 33 बिल्स ज़बरदस्ती पास कराए गए। इन बिल्स का मतन क्या था, हमें जनरल प्रिंसिपल्स पे बात करने का मौका नहीं मिला। हमें किसी बिल के बारे में जब उसे मुतारिफ कराया जा रहा था तो नहीं बताया जा रहा था कि ये बिल किस चीज़ के लिए है। आप लोग तमाम प्रेस के हमारे साथी जो प्रेस गैलरीज में बैठते हैं, आपने भी सेशंस अटेंड किए हैं। हर बिल का जो एक स्पिरिट होता है वो बयान किया जाता है कि ये बिल क्या है, और अगर आप बयान नहीं करते तो आप अरकान को मौका देते हैं कि उन बिल के खदोखाल पे बात करें, ये बिल अच्छा है या बुरा है, अपनी राय का इजहार करें। ये लेजिस्लेटिव प्रोसेस है। मैं इस प्रोसेस के अंदर 2002 से हूँ, और प्रोविंशियल असेंबली के अंदर भी हम इस प्रोसेस को अडॉप्ट करते थे, कौमी असेंबली में भी इस प्रोसेस को अडॉप्ट किया जाता है। मेरे साथ फॉर्मर डिप्टी स्पीकर नेशनल असेंबली बैठे हैं, ये भी इस बात की तायद करेंगे, ये भी बताएंगे कि किस तरीके से लेजिस्लेशन होती है। लेकिन कल बहुत ही अफसोसनाक किस्म से लेजिस्लेशन हुई। मुझे शर्म आती है ये कहते हुए कि इस कौमी असेंबली में हम भी बैठे हैं जहां पर इस तरीके की कार्रवाई कल देखने को मिली। काला दिन था वो एक लेजिस्लेटर के लिए, काला दिन था वो उन लोगों के लिए जिनकी नज़रें पार्लियामेंट पे हैं कि वो हमारे लिए क्या फ़ैसले करेंगे, अवामी कौन से फ़ैसले होंगे। यहाँ पर अगर टैक्सेस लगाए जाएंगे तो क्या इस पर डिस्कशन होगी, यहाँ पर अगर पेट्रोल की कीमतें बढ़ाई जाएंगी तो क्या ये बात होगी, यहाँ पर अगर महंगाई बढ़ाई जा रही है तो क्या पार्लियामेंटेरियंस के साथ डिस्कशन हो रही है कि नहीं। ऐसी कोई डिस्कशन पार्लियामेंट में नहीं हो रही है, बल्कि ये चीज़ें तो सिर्फ
ایک آرڈر کے ذریعے بتا دی جاتی ہیں کہ پیٹرول کا 10 روپے کا بم گرا دیا گیا ہے, غربت میں اضافہ کر دیا گیا ہے, مہنگائی میں اضافہ کر دیا گیا ہے, گیس آپ کو ملے گی دن میں 3 مرتبہ, وہ گیس بھی آپ کو جو مل رہی ہے اس کا شکر ادا کریں کہ آپ کو 3 وقت جو ہے وہ گیس ملے گی. مطلب ایسی ایسی باتیں سننے کو ہمیں مل رہی ہیں جسے ہم پہلے کبھی سوچ بھی نہیں سکتے تھے کہ کوئی لوگ ایسی باتیں کرتے ہیں. مطلب فضول اعلانات اور فضول باتیں اب ہم سن کے تھک چکے ہیں, معاشی طور پر ٹوٹ چکے ہیں, نفسیاتی طور پر لوگ بیمار ہو چکے ہیں. اور یہی پکار ہے ہر غریب کی, ہر مزدور کی, ہر کسان کی, ہر محنت کش کی, ہر عورت کی جو گھر میں سودے کی لسٹ بناتی ہے کہ کب عمران خان اس ملک کی جان چھوڑے گا, کب سلیکٹڈ حکومت سے ہماری جان چھٹے گی, کب عمران خان گھر جائے گا, اس محل میں جائے گا جسے اس نے ریگولرائز تو کرایا ہے لیکن کئی غریبوں سے ان کی چھتیں چھین لی ہیں. تو یہ دہائیاں جو لوگ دے رہے ہیں. اچھا جی, اسمبلی کے حالات تو میں نے بتایا کہ بہت ہی برے تھے کل. اس کے علاوہ جی آ جاتے ہیں اس بات پر کہ ای وی ایم پر بڑا زور دیا گیا. ای وی ایم کیا جا رہا ہے. دیکھیں ہم نے پہلے بھی کہا تھا ٹیکنالوجی کے استعمال سے ہمیں اعتراض نہیں ہے. ٹیکنالوجی کا دور ہے, ڈیجیٹل ایج ہے, 2021 میں ہم ہیں, بہت کچھ ہو گیا ہے, لوگ پتہ نہیں کہاں کہاں جا رہے ہیں. لیکن افسوس کے ساتھ کہنا پڑتا ہے کہ اب بھی پاکستان کے جو پولیٹیکل پروسیس ہے اس میں شفافیت نہیں آئی ہے. اب بھی مداخلت ہوتی ہے, اب بھی RTS کے نام پر دھاندلی ہوتی ہے, اب بھی میجک انک کے نام پر دھاندلی ہوتی ہے, اب بھی الیکشن کے اندر الیکشن کمیشن کا عملہ اغوا کیا جاتا ہے اور دھند کا بہانہ بنایا جاتا ہے. یہ سب کچھ ہو رہا ہے پاکستان کے اندر. اگر آپ اپنے آپ کو پڑوسی ملک کے ساتھ ملانا چاہتے ہیں تو پھر پڑوسی ملک کے اندر بتا دیجئے کتنی مرتبہ مداخلت ہوئی ہے. کیا پڑوسی ملک میں انٹرم گورنمنٹ آتی ہے, کوئی کیئر ٹیکر سیٹ اپ آتا ہے؟ نہیں آتا. جو حکمران ہوتا ہے وہی نیکسٹ الیکشن کراتا ہے اور وہی یہ ذمہ داری لیتا ہے. تو لہٰذا جب آپ کے اندر وہ اس وقت وہ ماحول ہی نہیں ہے, آپ کے اندر وہ صلاحیت ہی نہیں ہے کہ آپ یہ سارے کام کر سکیں, تو آپ ای وی ایم یا ٹیکنالوجی کی بات کرتے ہوئے اچھے نہیں لگتے. سیدھی سمپل بات تو یہ ہے, میں سادہ زبان میں کہہ رہی ہوں. مطلب آج ہمیں ہمارا انگوٹھا جہاں لگایا ہوتا ہے وہاں نہیں ووٹ نکلتا. تو یہ بات کر رہے ہیں ٹیکنالوجی کی. چلے جی ٹیکنالوجی پر بھی آ جائیں تو کل پاکستان پیپلز پارٹی کے چیئرمین جناب بلاول بھٹو زرداری صاحب نے اپنی تقریر کے دوران بڑی انٹرسٹنگ بات کی. انہوں نے کہا کہ ایک بہت بڑا اسکرین لگا ہوا ہے قومی اسمبلی کے اندر اور 2 طرف وہ بڑا اسکرین نظر آتا ہے ہمیں. اچھا وہ اسکرین جو ہے, کیونکہ وہ فیصل کنڈی صاحب بیٹھے ہیں, یہ بھی اسپیکر کی کرسی پہ بیٹھے ہیں, تو ان کو بھی شاید یاد نہیں ہوگا کہ کبھی وہ اسکرین استعمال ہوا, کیونکہ وہ اسکرین 36 برسوں میں استعمال نہیں ہوا. 36 برسوں سے وہ اسکرین لگا ہے الیکٹرانک ووٹنگ کا قومی اسمبلی میں. 36 برس گزر گئے, 5 اسپیکرز گزر گئے, لیکن وہ ووٹنگ کے لیے استعمال نہیں ہوا. اگر ہم اتنا ہی ٹیکنالوجی میں یقین رکھتے ہیں, اور 3.5 برس تو ان کو بھی گزر گئے نا جی, اگر ہم ٹیکنالوجی میں اتنا ہی یقین رکھتے ہیں, اگر ہم اتنی ہی مہارت رکھتے ہیں ٹیکنالوجی میں, اگر ہمارا ایمان اتنا پختہ ہے ٹیکنالوجی کے اوپر, تو کیا وجہ ہے کہ قومی اسمبلی کے اندر 36 برسوں سے لگے ہوئے یہ 2 بڑے اسکرین آج تک استعمال نہیں ہوئے؟ وہ 3 بٹن جو ہماری کرسی کے سامنے پڑے ہیں, ان 3 بٹنز کو آج تک کسی رکن کو استعمال کرنے کا موقع کیوں نہیں دیا گیا؟ یہ سوال جناب بلاول بھٹو زرداری صاحب نے کل قومی اسمبلی میں پوچھا. جواب نہیں ملا اسپیکر صاحب کی طرف سے, جواب ان کے پاس تھا ہی نہیں, کیونکہ وہ بھی جانتے ہیں کہ آج بھی سینٹ کے الیکشنز سے تھوڑی دیر قبل 6 سے 8 کیمرہ برآمد ہو جاتے ہیں پولنگ بوتھ کے پیچھے سے. تو جہاں جہاں کیمرہ نصب ہوتے ہیں, اور میں آپ کو مطلب آپ لوگ, ہم تو اب جیسے کہتے ہیں نا کہ کوئی چیز اثر ہی نہیں کرتی, مطلب 6 سے 8 کیمرہ پولنگ بوتھ کے اندر, سینٹ مطلب ایوان بالا کے اندر ملنا کوئی مذاق نہیں ہے. آج تک اس کی شفاف ہمیں کوئی رپورٹ نظر نہیں آئی کہ یہ آخر ہوا کیسے, یہ اتنی بڑی کاروائی ہوئی کیسے. ای وی ایم کی بات کرتے ہیں, انہوں نے خود ایک سوال کے جواب میں قومی اسمبلی کے ایک رکن کو بتایا کہ جو FBR کی ویب سائٹ ہے
वो 71,000 टाइम्स एक महीने में हैक होती है, एट एन एवरेज 71,000, 71,000 मर्तबा FBR की वेबसाइट इनका अपना ऑफिशियल जवाब कौमी असेंबली को दिया गया है। तो जिस मुल्क के अंदर सेनेट के अंदर 6 से 8 कैमरा पोलिंग बूथ में मिले और जिस मुल्क के अंदर आपकी FBR की अपनी वेबसाइट 71,000 मर्तबा हैक हो, उस मुल्क के अंदर EVM के इस्तेमाल पे एक बहुत बड़ा सवालिया निशान है। हमें कहते हैं जी टेक्निकल बात है, आइए हम भी आपको दावत देते हैं कि टेक्निकल बात है, हमसे समझें। फिर हम आपसे क्यों समझें? क्योंकि आप तो आज तक 8 कैमरा का हिसाब नहीं दे सके जो सेनेट के पोलिंग बूथ में मिला। आप तो आज तक वो स्क्रीन ऑन नहीं कर सके इलेक्ट्रॉनिक वोटिंग का जो कौमी असेंबली में मौजूद है। तो हम आपसे तो समझना कुछ भी नहीं चाहते, क्योंकि आप तो खुद कहते हैं कि हमें कुछ नहीं पता, हम सीख रहे हैं। लेकिन हम सीख चुके हैं। हम वो लोग हैं जिन्होंने खून दिया है, कुर्बानियां दी हैं जमहूरियत के लिए। हम आपके टोले को इस जमहूरियत को नुकसान पहुंचाने नहीं देंगे। हाँ, आपने इस दौर में पार्लियामेंट की शक्ल बिगाड़ दी है। हाँ, आपने इस दौर में आइन का मजाक उड़ाया है, लेकिन हम अब भी आइन का दिफा करेंगे और पार्लियामेंट का दिफा करेंगे। हमें कुछ भी करना हो, चाहे वो असेंबली के फ्लोर पर हो, चाहे वो सड़कों पर हो, आप हमें जेलों में डाल दें, हम फिर भी जमहूरियत का दिफा करेंगे। बिकॉज डेमोक्रेसी इज द बेस्ट रिवेंज। हम ये लेंगे रिवेंज आपसे जब तक कि आप ये गैर जमहूरी हरकत नहीं छोड़ेंगे, जब तक आप इस मुल्क को गैर सियासी बनाना नहीं छोड़ेंगे। इस मुल्क को डीपोलिटिसाइज करने की साजिश जोरों शोर से की जा रही है, हर दौर में हुई है, हमने सामना किया है। लेकिन आज जिस तरीके से हो रही है, जिस भोंडे तरीके से इस मुल्क की जमहूरियत को और सियासत को नुकसान पहुंचाने की कोशिश की जा रही है, वो बहुत ही अफसोसनाक है। और जिस तरीके से पाकिस्तान की अवाम को मौशी तौर पर कुचला जा रहा है, उनका मौशी कत्ल किया जा रहा है, ये निहायत ही काबिल अफसोस और काबिल मजम्मत है। अच्छा जी, एक इशू था सेंसस का। देखिए, बहुत अहम इशू था। आपके साथ एक प्रेस कॉन्फ्रेंस की थी हमने, और आप लोग बहुत खबर रखते हैं इन सारी चीज़ों की। हमने आपसे कहा था कि सेंसस का एक इशू है जिसमें मई के अंदर सीएम सिंध ने खत लिखा था कि जी जॉइंट सेशन को बुलाएं, बिकॉज सीसीआई के फोरम पर यह बात उठी थी। और सीसीआई के फोरम पर सिंध के जो एतराज़ात थे, बलूचिस्तान के भी इश्यूज थे, तो एक कमेटी बना दी गई थी सीसीआई की तरफ से। उस कमेटी ने सूबों के एतराज़ात को सुनकर एक रिपोर्ट मुरत्तब करनी थी। लेकिन हुआ क्या कि वो रिपोर्ट यूनिलैटरल बनी, मतलब वो खुद साख्ता अपना ही उसमें जो उन्होंने स्टेटमेंट देना था वो दिया, किसी सूबे से रुजू नहीं किया। तो सिंध ने उस एतराज़ को फिर लिखा स्पीकर कौमी असेंबली और चेयरमैन सेनेट को कि जी रूल्स हमें इजाज़त देते हैं, आइन हमें इजाज़त देता है, आर्टिकल 154 का सब आर्टिकल 7 इजाज़त देता है कि आप इस इशू को लेकर आए जॉइंट सेशन में और इस पर डिस्कशन करें, क्योंकि सेंसस बहुत अहम इशू है। सेंसस से हमारे मामलात, हमारी प्लानिंग, हमारे आगे के फ्यूचर प्लान्स किसी भी सूबे के डिसाइड होते हैं। तो अगर सिंध के साथ और बलूचिस्तान के साथ बिलखुसूस ज्यादती होगी तो ये फेडरेशन के साथ ज्यादती होगी, लिहाजा आप इसको जॉइंट सेशन में लाएं। लेकिन सिर्फ एक कार्रवाई डालने के लिए जिस तरीके से ये कल लेकर आए वो काबिल अफसोस है, क्योंकि एक तो ये आइटम मई में था, मई से लेकर अब आप कल की क्या तारीख थी, कल क्या डेट थी, नहीं नवंबर 17 नवंबर। अब आप अंदाजा लगाएं कि मई से एक किस्सा चल रहा है और 17 नवंबर को आप जॉइंट सेशन में लाते हैं एज लास्ट आइटम ऑन द एजेंडा। सेंसस इज लास्ट आइटम ऑन द एजेंडा, ठीक है जी। 7 माह बाद 60वें नंबर पर सेंसस का इशू आता है, जिसके लिए एक वजीर आला ने इस आइन के आर्टिकल 154(7) के तहत आपको लिखा है। तो ये है आइन की इज्जत इनके नजर में। अफसोस के साथ कहना पड़ता है कि अगर जनरल जिया कहता था कि ये रद्दी का टुकड़ा है तो इमरान खान भी इसको रद्दी का टुकड़ा समझता है शायद, और ये लेकर आते हैं। उसके बाद झूठ बोला गया, कौमी असेंबली
ने हमें ये कहा अभी तक हमें इस बारे में क्लियर नहीं किया, क्योंकि बिलावल भुट्टो जरदारी साहब ने ऑन द फ्लोर ऑफ द हाउस कहा कि देखें इसके जॉइंट सिटिंग के मुताबिक आपको ये जो लेटर था सीएम का वो पहुंचाना था, जो एतराज़ात थे वो हर मेंबर को पहुंचाने थे जिसमें उन्होंने जॉइंट सिटिंग का मुतालबा किया था और अपने एतराज़ात बताए थे, लेकिन वो किसी कौमी असेंबली के रुकन को मौसूल नहीं हुआ खत। स्पीकर साहब ने ये कहा हमने भेजा है, और उसको चैलेंज किया बिलावल भुट्टो साहब ने उसी वक्त ऑन द फ्लोर ऑफ द नेशनल असेंबली कि जी हमें नहीं मिला। स्पीकर साहब ने कहा मैं आपको दिखाता हूं रिकॉर्ड, अभी तक वो रिकॉर्ड नहीं दिखाया। तो झूठ जो है उसको पर लग गए या वो पैदल कहीं चला गया, लेकिन अभी तक वो झूठ जो है, अगर बिलावल साहब गलत बयानी कर रहे थे तो स्पीकर साहब को दिखा देना चाहिए था, लेकिन अभी तक स्पीकर साहब ने ऐसी कोई चीज नहीं दिखाई जिससे कि मैं कौमी असेंबली की रुकन हूं, मैं आपसे बात करने से पहले भी तमाम अपनी मेल्स चेक करके यहां आई हूं, और मैं हल्फन आपको यह कह सकती हूं कि हमें आज तक सीएम सिंध के जो सेंसस पे एतराजात थे और जॉइंट सिटिंग का मुतालबा था उससे मुतालिक जो खत था जो हमें एज पर द रूल्स, एज पर आइन हमें नहीं मिला। तो स्पीकर साहब ने रूल्स की खिलाफ वर्जी की है। स्पीकर सेक्रेटेरिएट ने स्पीकर साहब को या तो आगाह नहीं किया, क्योंकि मैं नहीं कह सकती हूँ कि स्पीकर साहब झूठ बोल रहे हैं, शायद उनके सेक्रेटेरिएट ने उनको झूठी खबर दी है, क्योंकि उस झूठी खबर को उन्होंने ऑन द फ्लोर शेयर किया है, जो कि बहुत संगीन बात है और इसका नोटिस लेना पड़ेगा स्पीकर कौमी असेंबली को, क्योंकि 7 माह तक एक पेपर आपके पास पड़ा रहा और आपको इतनी तौफीक नहीं हुई कि आइन और रूल्स को फॉलो करें और कौमी असेंबली और सेनेट के अरकान को ये ख़त पहुंचाएं, ताकि उनको पता हो कि आइन के इस शिक के तहत एक सूबे के चीफ एग्जीक्यूटिव ने ये मुतालबा किया है। तो ठीक है ना जी, अभी तक बिलावल भुट्टो जरदारी साहब का ये बयान सच्चा है कि किसी भी मेंबर नेशनल असेंबली को ये खत मौसूल नहीं हुआ। तो मैं आपसे ये गुजारिश करूंगी कि आप पूछें खुदारा नेशनल असेंबली के सेक्रेटेरिएट से, जो हमें जवाब नहीं दे रहा, कि वो खत किस तारीख को हमें इरसाल हुए थे, क्योंकि हम आज भी मुंतजिर है वो कौन सी डाक थी जिसके जरिए वो खत आने थे, क्योंकि आज तक वो खत मौसूल नहीं हुए। तो एक बात तो ये सेंसस पर तो जो कल जवाब आया वो भी बहुत अफसोसनाक था, और जो मिनिस्टर जवाब दे रहे थे उनको मैं समझती हूँ कि कुछ अखलाकियात को सामने रखना चाहिए था, क्योंकि वो अपने शहर से तो फरार हैं, यहाँ आके उन्होंने हल्का ढूंढा है। मैंने सुना है कि यहाँ भी हल्के का दौरा वो कम ही करते हैं, तो अब पता नहीं यहाँ से कौन सा दूसरा हल्का वो तलाश करेंगे जहाँ पे वो अपनी शक्ल दिखा के वोट ले सके। इसीलिए वो ईवीएम का उनको ज़्यादा सूट करता है कि बटन के जरिए शायद उनको वोट हो जाए, क्योंकि अब अवाम तो पीटीआई को वोट नहीं देना चाहती, और जो उनको वोट दे चुके हैं वो भी अपनी अंगूठे काटने की बात करते हैं। अच्छा जी, दूसरा जो बहुत अहम इशू था वो था आपकी नेशनल इलेक्ट्रिसिटी पॉलिसी 2021। इसके लिए भी सीएम सिंध ने खत लिखा है, और इसके लिए भी सीएम सिंध ने जॉइंट सेशन का मुतालबा किया है, और वो इस बुनियाद पे किया है कि जो रिन्यूएबल एनर्जी है उसको निकाल दिया गया है। अब रिन्यूएबल एनर्जी है जी विंड और सोलर। अब इन दोनों चीज़ों को अगर आप रिन्यूएबल से निकाल दें तो फिर रिन्यूएबल में रहा क्या? मतलब ये बात दिमाग को मतलब समझ में नहीं आती, और ये पॉलिसी बिल्कुल गलत है। इसके ऊपर उन्होंने सीसीआई में भी एतराज़ उठाया है, और बिल आखिर अब उन्होंने ये, क्योंकि उन्होंने देखा सीसीआई में भी बुलडोज हुआ, उनके कहने के बावजूद इस चीज़ का सेंसस जो है कंसेंसस डेवलप नहीं किया गया, और मिनट्स जो है वो फ्रॉडुलेंटली बनाए गए, इसीलिए उन्होंने दोबारा इस पर भी मुतालबा किया है। और स्पीकर साहब ने इस पर जॉइंट सिटिंग में बिल्कुल बात नहीं की, एजेंडा पे नहीं रखा, और एक बार फिर उन्होंने आइन की वायलेशन की है, जो आपके सामने रखना बहुत ज़रूरी है। बहुत सारे और भी इश्यूज़ हैं, लेकिन मेरे ख्याल फैसल साहब बात करें, उसके बाद आपके सवाल होंगे, इस पर बात करेंगे। लुबे लुबाब यही है कि जी इस दौर में जहां पार्लियामेंट का कोई एहतराम नहीं है, जहां पार्लियामेंट की इस तरह तजलील की जा रही है, वहां रोज़ आवाम के एहसासात को मजरू किया जा रहा है, उनकी
حالات جو ہے وہ ان حکمران کو نظر نہیں آ رہے، لیکن پے در پے وہ اپنے مفاد کے لیے کام کر رہے ہیں. جی فیصل. شکریہ جی. بسم اللہ الرحمن الرحیم. شازیہ صاحبہ نے بڑی تفصیل کے ساتھ کل کی پارلیمنٹ کے جوائنٹ سٹنگ پہ جو ہے تبادلہ خیال کیا. میں سب سے پہلے آسمہ ارباب صاحبہ کو ویلکم کرتا ہوں. ہماری نئی ڈپٹی انفارمیشن سیکرٹری ہیں، ہماری فارمر ایم این اے ہیں، ایڈوائزر رہی ہیں پرائم منسٹر کی. کل جس طریقے سے پارلیمنٹ میں جو کچھ ہوا، میں نے خود کئی سیشن پریزائڈ کیے ہیں. ہمیں کبھی بھی اپنی پارٹی کے پریزیڈنٹ یا پرائم منسٹر کی طرف سے کبھی ایسی چیزیں نہیں آئی کہ آپ بلز کو بلڈوز کریں. ہم نے ہمیشہ، آپ ہمارے سیشن لیں 2008 سے 13 تک، ہم نے ہمیشہ کنسنسس کے ساتھ بلز پاس کیے. پاکستان پیپلز پارٹی کی تاریخ رہی ہے. اگر آپ 1973 کا لیں، آپ 18th امینڈمنٹ لیں، آپ 19th امینڈمنٹ لیں، یہ ہم نے ہمیشہ اپوزیشن کو آن بورڈ لے کر کنسنسس کے ساتھ ہم نے جو ہے آئینی ترامیم کی ہیں، ہم نے بلز پاس کیے ہیں. سب کچھ جو کچھ بھی ہوا ہے ہم نے ہمیشہ جو ہے اپوزیشن کو آن بورڈ لیا. ساتھ ساتھ جو ہے اگر آپ دیکھیں کہ یہاں پر دیکھیں، ہمیشہ کافی عرصے سے یہاں پر دو طبقوں کی لڑائی رہی ہے. ایک وہ طبقہ ہے کہ جو ہمیشہ آئین کو آ کے بگاڑتا ہے، اور ایک وہ طبقہ ہے جس کو پاکستان پیپلز پارٹی کہتے ہیں، جو ہمیشہ واپس آ کر آئین کو اپنی جدوجہد کے ذریعے اپنی اصل شکل میں بحال کرتا ہے. آپ امریت کے دور دیکھیں یا امریت کی پیداوار کے لوگوں کو دیکھیں، وہ ہمیشہ آ کر اسی طریقے سے، جس طرح کل ایک سیاہ دن تھا، یہاں پر آ کر جو ہے وہ کل امریت کی انہوں نے یاد تازہ کی، بلکہ امریت سے بھی بڑھ کر انہوں نے کل جو گھناؤنا اسپیکر کی چیئر کا جو ہے تقدس کو پامال کیا. یہ تاریخ میں کبھی بھی اس قسم کی مثالیں نہیں ملتی. یہ کچھ میں پارلیمنٹ کے حوالے سے کہنا چاہتا. آج خیبر پختونخوا کی صوبائی تنظیم کی آرگنائزیشن کی چیئرمین بلاول صاحب کے ساتھ ایک تفصیلاً ملاقات ہوئی آج دوپہر کو. چیئرمین بلاول بھٹو زرداری صاحب کل جمعے کے بعد نوشہرہ مانکی شریف میں جو ہے وہ جا رہے ہیں. وہاں پر ہماری ایک شمولیتی تقریب ہے. وہاں پر ہمارے فارمر جو ہمارے ابھی جو ڈیفنس منسٹر پرویز خٹک کے بھتیجے اور وہاں کے جو تحصیل ناظم ہیں احد خٹک صاحب، لیاقت خٹک ایم پی اے کے بیٹے ہیں، وہ شامل ہو رہے ہیں. اور ساتھ ساتھ پی ٹی آئی کے جو ایم این اے ہیں عمران خٹک، ان کے بھائی عمران خٹک کل ایک جلسے میں جو ہے وہ شمولیت ان کی تقریب ہے. پہلے انہوں نے پریس کانفرنس پارٹی کے ساتھ کی ہے، کل انہوں نے چیئرمین صاحب کو مدعو کیا ہے. لیکن بڑے افسوس سے کہنا پڑا، آج وہ شخص جو اپنی پہلی سپیچ میں یہ کہتا تھا کہ کنٹینر میں دوں گا اپوزیشن کو، آج جلسہ کرنے کی اجازت نہیں دی جا رہی. آج ہمیں صوبائی حکومت سے یہ پیغام ملا کہ ہماری سیکیورٹی جو ہے وہ خسرہ کی ٹیموں کے ساتھ مصروف ہیں، باقی اس کے ساتھ مصروف ہے، تو ہم چیئرمین کو سیکیورٹی نہیں دے سکتے. ہم آج اس فورم سے کہتے ہیں، کیونکہ سندھ ہائی کورٹ نے آرڈرز کیے ہوئے ہیں چیئرمین بلاول بھٹو زرداری کے لیے کہ ان کو جو ہے وہ جہاں پر بھی جائے ان کو فول پروف سیکیورٹی دی جائے. کل جمعہ نماز کے بعد کل بلاول صاحب جا رہے ہیں. سیکیورٹی کی ذمہ داری ہماری صوبہ خیبر پختونخوا کی حکومت پہ ہے، اور میں آج یہاں پہ کہتا ہوں اگر خدا نہ خواستہ کوئی بھی سیکیورٹی لیپس ہوا، اس کی ذمہ وار عمران خان ہوں گے اور وہاں کے وزیر اعلیٰ ہوں گے، کیونکہ وہ یہ چاہتے ہیں، وہ خائف ہے بلاول بھٹو زرداری کی وہاں پر پشاور میں جس طریقے سے وہ جا رہے ہیں اور ڈیفنس منسٹر کے حلقے میں ان کے رشتہ داروں کو شامل کر رہے ہیں، اس کی وجہ سے وہ خائف ہیں اور وہ کہتے ہیں کہ سیکیورٹی کا بہانہ بنا کے ان کو اجازت نہ دیں. دوسرا، ہمارا 30 نومبر کو 54واں یوم تاسیس اس دفعہ پاکستان پیپلز پارٹی خیبر پختونخوا میں پشاور میں رنگ روڈ پہ جو ہے وہ منانے جا رہی ہے. ہم نے انفارم کیا اپنی صوبائی جو ہے قیادت، اس کو اپنا ایڈمنسٹریشن کو. ہمیں پچھلے دنوں ڈی سی صاحب نے ایک خط لکھا، اور یہ سب سے بڑا مذاق ہے کہ جی بلدیاتی الیکشن ہو رہے ہیں، لہٰذا جو ہے ہم آپ کو جلسے کی اجازت نہیں دے سکتے. کیا میں ان سے یہ پوچھ سکتا ہوں کہ وزیر اعلیٰ سوات میں جلسہ چلو، وہاں پر تو الیکشن نہیں ہے. وزیر اعلیٰ پچھلے دنوں پشاور میں جلسہ کیا، بلدیاتی الیکشن نہیں ہے. کرک میں جلسہ کیا، بلدیاتی الیکشن نہیں ہے. لیکن بلاول بھٹو زرداری صاحب جلسہ کریں گے تو ان کو اجازت نہیں ہے. تو یہ چیزیں جو ہے خوف ہے بلاول صاحب، یہ چیز ہے یہ. اور ہم نے آج اعلان کیا ہوا ہے، ہماری پارٹی نے پہلے بھی پریس کانفرنس سے کی ہیں، تمام ہمارے عہدیداروں نے بھی کیا ہے کہ ہم ہر صورت میں کل بھی جلسہ کریں گے، ہم 30 نومبر کو بھی جلسہ کریں گے. حکومت اپنے تمام حربے استعمال کرے جس طریقے سے وہ روکنا چاہتے ہیں. انشاءاللہ پاکستان پیپلز پارٹی کا ورکر چارج ہے، ہم جلسہ کر کے دکھائیں گے. ماضی میں بھی ہم نے جو ہے
जलसों की इजाज़त मांगी थी, हमें जलसों की इजाज़त नहीं दी जाती थी। हम सिर्फ इंफॉर्मेशन के लिए सूबाई हुकूमत को लिखा है, और इसमें अगर कोई भी गड़बड़ हुई उसकी जिम्मेवार डायरेक्ट वज़ीर आज़म पाकिस्तान और वज़ीर आला खैबर पख्तूनख्वा पर होगी। आज इस प्रेस कॉन्फ्रेंस में हम आपको बता रहे हैं कि ये चीज़ें जो हैं, ये जो मुकलाट है उनकी वज़ीर आला की, कि उनके हल्के में हमारे खुद पार्टी के सूबाई सदर गए और उन्होंने जलसा किया, आपने देखा, शांगले में जलसा किया, आपने देखा। पाकिस्तान पीपल्स पार्टी में लोग जौक दर जौक शामिल हो रहे हैं। बहुत सी शमूलियतें हैं जो कि चेयरमैन साहब के 30 नवंबर के जलसे से पहले भी हो रही हैं, और उसके बाद भी शमूलियत हो रही है। खैबर पख्तूनख्वा में, पंजाब में भी सर हो रही है। आप देखें लाहौर के ज़िमनी इलेक्शन में जिस तरीके से पाकिस्तान पीपल्स पार्टी वहाँ पर अपनी इंतखाबी मुहिम लड़ रही है, वो भी आपके सामने है। इंशाअल्लाह वो दिन दूर नहीं जब बिलावल भुट्टो जरदारी साहब पाकिस्तान के वज़ीर आज़म होंगे, और इंशाअल्लाह चारों सूबों में, गिलगित बल्तिस्तान में और कश्मीर पाकिस्तान पीपल्स पार्टी की हुकूमत होगी। शुक्रिया। मैम ये बताइएगा कि कल जो हुआ वो सबने देखा, अब आज कादिर मंसूर साहब पे पाबंदी भी लग गई, कल के इजलास में वो शरीक नहीं हो सकते। कल अपोजिशन की क्या हिकमत अमली होगी इस तमाम तर जो गुज़िश्ता रोज हमने देखा, उसके बाद क्या हिकमत अमली होगी? जी, हमने ये सुना है कि हमारे एक मोअज़्ज़िज़ रुकन के ऊपर स्पीकर कौमी असम्बली ने असम्बली के अंदर आने पर पाबंदी लगाई है, जो बहुत अफसोसनाक है। जिस तरीके का कल माहौल था, मैं समझती हूँ कि पहले तो स्पीकर साहब को चाहिए था कि हाउस एंड ऑर्डर लाते, लेकिन हाउस एंड ऑर्डर लाए बगैर वो बार बार काउंटिंग की बात करते रहे। अगर ये मेरे सामने रूल्स पड़े हैं, अगर मुझे स्पीकर साहब ये बता दें कि इसके अंदर ये कहीं नहीं लिखा कि हाउस एंड ऑर्डर होना चाहिए प्रोसीडिंग चलाने के लिए, तो मैं गलत होंगी इसमें, फिर मैं माजरत कर लूँगी। लेकिन जो प्री रेक्विजिट्स होते हैं हाउस को चलाने के, वो होते हैं पहले ब्रिंग द हाउस इन ऑर्डर। तो कल हाउस का जो डिसऑर्डर था, उस डिसऑर्डर के अंदर स्पीकर साहब उजलत में चाह रहे थे कि जल्दी जल्दी वो बिल्स पास हो, काउंटिंग हो और तमाम कार्रवाई हो। तो पहले तो मैं समझती हूँ कि स्पीकर साहब को इन चीज़ों को देखना चाहिए था, और जब वो ये चीज़ों को समझते, इन कवानीन को, इन रूल्स को खुद पढ़ते, तो मेरा ख्याल है वो कभी भी किसी रुकन के ऊपर इस तरह की पाबंदी नहीं लगाते। और हम समझते हैं कि उन्होंने बहुत ज़्यादती की है एक रुकन के ऊपर पाबंदी लगाकर। उनको पहले अपने आप से पूछना चाहिए, अपना कॉन्डक्ट जो है उनको देखना चाहिए कि कल क्या था, और कल उस कॉन्डक्ट के नतीजे में हाउस के जो मेंबर्स थे उनको ना माइक मिल रहा था, ना उनको बिल्स पे बात करने की इजाज़त मिल रही थी, ना उनको बिल्स के ऊपर अपनी राय के इजहार का हक था, और जिस ज़बरदस्ती से वो कार्रवाई की जा रही थी, मैं समझती हूँ सबसे पहले तो स्पीकर साहब को अपने आप से सवाल पूछना चाहिए। सुहेल खान साहब ये बताएं कि अपोजिशन पर, एक बड़ी जमात है, अपोजिशन पर ये इल्ज़ाम है कि वॉकआउट करके असेंबली से आपने हुकूमत को खुला मैदान दिया। इसका मतलब यह है कि बैक डोर कोई राब्ता या मेरी बगैर था, क्योंकि आपकी गैर मुझी में बहुत सी कानूनसाजी हुई। तो ये इल्ज़ाम का आप किस तरह जवाब? देखिए, ये इल्ज़ाम वही लोग लगाते हैं जिनके पास कोई ठोस बात नहीं होती करने की। पार्लिमानी रवायत के अंदर टोकन वॉकआउट होता है, और हमने टोकन वॉकआउट किया, और ये टोकन वॉकआउट हम ना सिर्फ कौमी असम्बली बल्कि सेनेट से भी करते हैं। तो कल जब स्पीकर साहब से पार्लियामेंट्री लीडर्स ने डायरेक्टली जाके रुजू किया कि आप हमें बोलने का मौका दें, इस तरीके से बिल पास नहीं होते, जिस तरीके से ज़ोर ज़बरदस्ती से कौमी असम्बली के फ्लोर पर मुश्तरका इजलास के अंदर बिल्स पास किए जा रहे थे, वो गैर आइनी, गैर जमहूरी तरीका था। तो हमने जब उनसे रुजू किया और उन्होंने जिस तरीके का रवैया अख्तियार किया, उस रवैये के नतीजे में टोकन वॉकआउट किया गया। टोकन वॉकआउट करने के बाद तमाम अपोजिशन की जमातें वापस आईं, वहाँ बैठी, बिल्स के ऊपर उन्होंने फ्लोर मांगा, उनको फ्लोर नहीं दिया गया। उन्होंने अपने हिस्से की जो कंट्रीब्यूशन थी बिल्स को रद्द करने की, वो वॉइस वोट पर करवाई, उन्होंने की, आप सब मौजूद थे। और मैं तो ये चीज़ देखकर हैरान हुई कि कल जो सिलेक्टेड वज़ीर आज़म इत्तफाकन असेंबली का रास्ता भूलकर आ गए थे, कल उन्होंने खिताब क्यों नहीं किया? मतलब अगर इतने ही अच्छे बिल 33 बिल पास कराए इस
सिलेक्टेड हुकूमत ने ज़ोर ज़बरदस्ती से, तो फिर शादियाने बजाने के लिए वो सिलेक्टेड वज़ीर आज़म उठे क्यों नहीं और उन्होंने तकरीर क्यों नहीं फरमाई? तो अगर हम वहाँ ना होते तो शायद वो तकरीर भी कर लेते। ये बाइकआउट भी था, ये आपका बाइकआउट तो नहीं था ना? टोकन वॉकआउट, ये बॉयकॉट नहीं था, हम वहाँ मौजूद थे आखिर तक। हाँ, हमने सिलेक्टेड वजीर आजम को भागते देखा था असेंबली से। ये बता दीजिएगा कि अपोजिशन हमने देखा है सेनेट के इलेक्शन में भी खाने पे तो अपोजिशन के अरकान पूरे होते हैं, जब वोटिंग का टाइम आता है तो अपोजिशन के अरकान उस पे कम हो जाते हैं, इसकी क्या वजह है? और दूसरा, अगर अपोजिशन इस पार्लियामेंट के मुश्तरका इजलास का मुकम्मल बाइकाट करती जाती ना तो उसकी अहमियत शायद कुछ और होती। और अब अपोजिशन जो सुप्रीम कोर्ट में जा रही है वो किस उस पे जा रही है? देखिए, पार्लियामेंट जो है वो अब तमाम अरकान की होती है। दोनों हाउसेस के अंदर गवर्नमेंट के अरकान भी होते हैं, अपोजिशन के अरकान भी होते हैं, और दोनों हाउसेस की जो प्रोसीडिंग्स होती हैं उसका हिस्सा अपोजिशन होती है। मुश्तरका इजलास के अंदर भी दोनों हाउसेस के तमाम अरकान होते हैं, लिहाजा हम उस आईनी फोरम को अगर कोई स्ट्रैटेजी हो तो बॉयकॉट करते हैं, अगर उस स्ट्रैटेजी के नतीजे में कोई फ़ायदा हो। लेकिन एक ऐसे माहौल के अंदर जहां गलत तरीके से कानून पास किए जा रहे हैं, उजलत में कानून पास किए जा रहे हैं, हम ये हक रखते हैं कि हम वहाँ बैठकर उनकी मुखालफत करें, अपना नो कहने का जो हमारा हक है वो अदा करें, और हमने किया। मगर जो कानून की और रूल्स की धज्जियाँ बिखेरी गई हैं, मिसाल के तौर पर अरकान को अमेंडमेंट्स नहीं पहुंचाई गई, मिसाल के तौर पर सेशन जो है वो दूसरे दिन 12 बजे बुलाया जाता है और रात को 11 बजे बताया जाता है कि दूसरे दिन 12 बजे सेशन है, उसका नोटिस मिलता है, उसका एजेंडा भी रात को 11 बजे मौसूल होता है, वो भी किसी के हाथ लगता है, किसी को व्हाट्सएप हो जाता है, तो ये सारी चीज़ें उसमें शामिल होती हैं। अच्छा, दूसरी बात ये है कि जिस तरह मैंने कहा कि ऐसी लेजिस्लेशन भी की है जो सुप्रीम कोर्ट के फैसलों की खिलाफ वर्जी है जिसमें नज़र आ रही, तो वो चीज़ें भी हम देख रहे हैं। हम ईवीएम को, चूंकि इलेक्शन कमीशन ने 37 ऑब्जेक्शंस रेज किए हैं, और इलेक्शन कमीशन वो इदारा है जो इलेक्शन कराता है, उसकी जिम्मेदारी उस पर होती है, लिहाजा जब तक इलेक्शन कमीशन इत्मीनान का इजहार नहीं करता, टेक्नोलॉजी का इस्तेमाल हम नहीं उसको अप्रूव कर सकते। लेकिन टेक्नोलॉजी के इस्तेमाल के ऊपर जो दुनिया में प्रैक्टिसेस है उसको भी देखने की जरूरत है। मिसाल के तौर पर मैंने आपसे पहले भी कहा था कि सुप्रीम कोर्ट जो जर्मनी का है उसने ईवीएम को रिजेक्ट किया है, और उस किस बुनियाद पर रिजेक्ट किया है? बुनियादी वजह ये थी कि वहाँ जो सीक्रेसी ऑफ बैलेट है वो कॉम्प्रोमाइज होती है। अब सीक्रेसी ऑफ बैलेट ही वही तो सबसे बड़ा इसमें नुक्ता है। जो बेसिक ग्राउंड है वोटिंग का वो ये है कि वो सीक्रेट होता है। वोट मेरा वोट है, किसी को पता नहीं चलना चाहिए मैंने किसको वोट दिया, लेकिन जो तरीका इख्तियार किया जा रहा है मशीन्स का, उसके अंदर आपकी सीक्रेसी कॉम्प्रोमाइज हो रही है। और इलेक्शन कमीशन ने ये एतराज उठाया है कि वहाँ सीक्रेसी कॉम्प्रोमाइज हो रही है, वहाँ जिस तरीके की कैपेसिटी चाहिए वो उनके पास नहीं है, जो अखराजात होंगे वो नहीं कर सकते। क्या इसमें किस तरीका, देखिए जो भी एक मैकेनिज्म आप लाना चाहते हैं, लेकिन वो मैकेनिज्म जो है वो आपने छोटी बुनियादों पर भी नहीं शुरू किया और उस पर आपने कोई एक्सरसाइज नहीं की। यानी कि कौमी असेंबली के अंदर आपने ईवीएम नहीं किए, आपने किसी यूसी इलेक्शन में ईवीएम इस्तेमाल नहीं किए, आपने किसी यूनिवर्सिटी के अंदर इलेक्शन के दौरान ईवीएम इस्तेमाल नहीं किए, तो आप इस्तेमाल करने जा रहे हैं पूरे पाकिस्तान की 22 करोड़ से ज्यादा आवाम के ऊपर। और ऐसे ऐसे इलाके यहाँ पर हैं जहाँ पर गाड़ी में जाना मुमकिन नहीं है। किस तरीके से ये होगा? और अगर आप बात करते हैं ओवरसीज पाकिस्तानी की, जो हमारे भाई बहन वहाँ मौजूद है, तो उनको तो कभी वोटिंग राइट उनसे छीना नहीं गया, वो तो आज भी मुल्क आके अपना वोट का इस्तेमाल कर सकते हैं। लेकिन इस मशीनरी के अंदर, इस मशीन के अंदर जो मशीनरी छुपी है उसका जवाब कौन देगा? तो हम वो मशीनरी देख रहे हैं जो मुदाखलत करेगी। और जिस तरीके से आसिफ अली जरदारी साहब ने कहा, आसिफ अली जरदारी साहब ने यही बात की थी ना जी, कि ये जो सारा इंतजाम हो रहा है इसका फायदा कोई और उठाएगा, तो ये अगर ये भूल जाएं कि आज ये इसमें पहल कर रहे हैं, इसका फायदा उनको नहीं होना जो इस इंतजाम को पूरा कर रहे हैं। मैम ये बताएं कि ये 33 बिल जो है वो पास हुए पार्लियामेंट में, और 28 को एजेंडे में थे और 5-6 बाद में सप्लीमेंट्री उसको इल्म है आपका। दूसरा ये है कि जो रियल डेमोक्रेसी जो पूरे रियल डेमोक्रेसी कायम नहीं होने देते,
جو ٹیلی فون بھی کرتے ہیں, جو زبردستی بھی لاتے ہیں, جو سیاستدان استعمال بھی ہوتے ہیں, ان کے بارے میں آپ اصل تو علاج ہے تو ان کو ختم کیا جائے. اصل عمران خان کو نہیں بلکہ وہ جمہوریت کے ریئل ڈیموکریسی قائم نہیں ہونے تھے, ان کے حوالے سے آواز اٹھائیں. دیکھیے عمران خان وہ شخص ہے جو امپائر کی انگلی کا انتظار کر رہا تھا نا, تو اسی لیے ہمیں افسوس ہوتا ہے کہ جب سیاست کا لبادہ اوڑے شخص جو ہے وہ ایسی انگلیوں کا یا ایسی انگلی کا انتظار کرے اور پارلیمنٹ پہ اٹیک کرے اور آپ کے جو نیشنل انسٹیٹیوشنز ہیں اس پر حملہ دھاوا بولے. تو یہ چیزیں جو ہیں وہ ہم نے اس وقت بھی کہا تھا کہ 126 دن کا جو دھرنا ہے وہ آپ کا حق ہے, لیکن پارلیمنٹ پر حملہ جو ہے وہ غیر جمہوری قدم ہے اور ہم اس کے خلاف تب بھی تھے, ہم اس کے خلاف آج بھی ہیں. اگر ہم آج پروٹیسٹ کریں گے تو کبھی خدا نہ خواستہ ہمارے یہ فیصلہ نہیں ہوگا کہ ہم پارلیمنٹ پر کوئی فزیکل اٹیک کریں, جو کہ عمران خان صاحب نے کیا یا جس کا انہوں نے ارادہ کیا. جہاں تک آپ نے کہا کہ مداخلت, بالکل پاکستان کے سیاسی نظام کے اندر مداخلت ہے اور یہ مداخلت ختم ہونی چاہیے. میں نے پہلے بھی آپ سے کہا کہ جس قسم کی مداخلت ہے, اس مداخلت کے ہوتے ہوئے کوئی ٹیکنالوجی جو ہے وہ استعمال نہیں ہو سکتی. جو بھی ٹیکنالوجی استعمال ہوگی وہ دھاندلی کے لیے ہوگی. اور کل جو بل آیا ہے ای وی ایم کا, جس کو پاس کر کے پی ٹی آئی سمجھتی ہے کہ بہت اچھا قدم ہے, یہ پی ٹی آئی کے بھی کام نہیں آئے گا, کیونکہ یہ ایک بار پھر الیکشن کے اندر دھاندلی کی منصوبہ بندی ہے جس کے حوالے سے یہ بل آیا ہے. آپ کا سوال. آپ ایک پارلیمنٹ کو کہتے ہیں پارلیمنٹ سپریم ہے, دوسری طرف پارلیمنٹ کی سپریمیسی کو آپ خود ہی عدالتوں میں جا کے اس کی سپریمیسی کو کمپرومائز کرتے ہیں, پھر پارلیمنٹ تو سپریم نہیں رہتی. دوسرا میرا سوال آپ سے یہ ہے کہ اسپیکر کے خلاف ان کا کنڈکٹ ٹھیک نہیں تھا, کب ان کے خلاف تحریک عدم اعتماد لائی؟ جی بالکل, پہلے اسپیکر صاحب کا کانڈکٹ آپ کے سامنے تھا. اسپیکر صاحب نے اپوزیشن کے اراکین کو بولنے کا موقع نہیں دیا, اور یہ صرف ایک موقع پہ نہیں ہوا ہے, کئی مواقعوں پر آپ نے دیکھا ہے کہ اسپیکر صاحب پے در پے منسٹرز کو مائک دیتے ہیں یا حکومتی اراکین کو بولنے دیتے ہیں, اور بالخصوص ماحول جب خراب کرنا ہوتا ہے تو یہ باقاعدہ ایک منصوبہ بندی کے تحت کیا جاتا ہے. دیکھیں ہم سب بڑے اسٹرگل سے آئے ہیں, سیاست کر رہے ہیں, اور شہید محترمہ بے نظیر بھٹو صاحبہ کے اس قافلے میں جو لوگ ہیں وہ بڑے ٹرینڈ لوگ ہیں, انہوں نے موسم دیکھے ہیں, انہوں نے تکلیفیں دیکھی ہیں. ہم ہرگز نہیں چاہتے کہ پارلیمنٹ کا یہ ماحول ہو, لیکن اسپیکر اسد کیسر صاحب کو یہ سمجھ نہیں آ رہا کہ سیاسی کارکنان کے لیے اسمبلی کا جو ماحول وہ بنا رہے ہیں وہ قابل افسوس ہے. لہٰذا ان کو اس کرسی کا احترام کرنا چاہیے. اس کرسی کا ہمیں بہت احترام ہے. اس کرسی کا احترام ہمارے آڑے آتا ہے جب ہم اسپیکر قومی اسمبلی کی زیادتی دیکھ رہے ہوتے ہیں اس کرسی پر بیٹھے ہوئے, اور ہم اپنے جو ٹریننگ ہے, جو ہماری سیاسی ٹریننگ ہے, جو ہماری جمہوریت کے لیے عزت اور احترام ہے, وہ ہمارے آڑے آ جاتا ہے کہ ہم ان کے اوپر کوئی ایسی کارروائی نہیں کرتے. لیکن جو ہمارے پاس آپشن قانون میں اویلیبل ہے, آئین میں اویلیبل ہے, اس کا ہم استعمال کر سکتے ہیں اور اس پر ہم غور کر رہے ہیں. ہمیں یہ نہیں پتا کہ کس دن اور کس گھڑی اور کس لمحے ہم یہ چیز استعمال کریں گے, لیکن ہمارے پاس یہ حق ہے اور ہم اپنا یہ حق استعمال کرنے کا رائٹ رکھتے ہیں, اور ہم ضرور اس پر غور کر رہے ہیں. دوسری بات آپ نے کہا پارلیمنٹ کی سپریمیسی, بالکل پارلیمنٹ سپریم ہے, اور لیکن جس طرح پارلیمنٹ کے ساتھ ہو رہا ہے وہ بہت غلط ہے, اور ہمیں افسوس ہوتا ہے. ہماری کوئی خواہش نہیں ہے کہ ہم کسی اور ادارے کے پاس جا کے انصاف کی امید لگائیں. ہمیں گو کہ ایسے اداروں سے انصاف کم ہی ملا ہے. ہم نے پھانسی بھی دیکھی ہے, ہم نے غلط فیصلے بھی برداشت کیے ہیں, سنے ہیں, کبھی حملہ آور نہیں ہوئے اداروں کے اوپر. لیکن اب بھی ہم دیکھ رہے ہیں کہ اگر ہمارے ساتھ پارلیمنٹ کے اندر انصاف نہیں ہوتا تو ہم کس طریقے سے وہ انصاف حاصل کریں, کیونکہ جو زیادتی کل ہوئی ہے اس کا ازالہ جو ہے وہ صرف یہ ہو سکتا ہے کہ ان تمام بلز کو انڈو کر دیا جائے, اور باقاعدہ پارلیمانی طریقے سے, رول سے, آئین کی روح کے تحت جو پروسیجر ہے اس کو اپنا کر یہ لیجسلیشن دوبارہ کی جائے. اگر ایسا نہیں ہوتا تو پھر ہمارے پاس کوئی اور راستہ نہیں رہتا. جی یہ جو ابھی یہ تو قانون سازی ہوئی ہے, لیکن وہ جو سینٹ کے چیئرمین کا وہ تو الیکشن تھا باضابطہ طور پہ, وہ بھی آپ نے جا کے عدالت میں چیلنج کیا ہوا ہے, تو وہاں پر بھی انصاف نہیں ملا. تو یہ قانون سازی اگر آپ چیلنج کریں گے تو فارمیلٹی صرف نہیں ہوگی آپ کے خیال میں؟
देखिए इस वक्त ज़रूरत इस अमल की है कि हम अपना केस ज़रूर सामने लेकर आए। ये केस है हमारा, हमने एक केस बनाना है और हम ये नहीं कह सकते। देखिए हमने स्पीकर साहब को खतूत लिखे, एक खत नहीं लिखा, हमने उनको खतूत लिखे। इस जॉइंट सेशन से पहले लेजिस्लेशन के हवाले से हमने उनको कहा कि आप कंसेंसस डेवलप करें। जो भी लेजिस्लेशन होती है वो कंसेंसस से होती है। ज़रूरी नहीं है कि इतनी सारी पार्टीज़ एक लेजिस्लेशन को सब अच्छा समझें, लेकिन उसमें कोई कॉमन ग्राउंड्स तलाश किए जा सकते हैं, उसमें मशावरत हो सकती है। मशावरत के बाद जब भी कोई लॉ आता है तो वो लॉ एग्जीक्यूट करने में, इम्प्लीमेंट करने में आसानी होती है। आपके पास वो राय होती है, मुख्तलिफ रिप्रेजेंटेशन जो है पार्टीज़ की वो आपको बता सकते हैं और वही लॉ जो है वो काबिल कबूल होता है। स्पीकर कौमी असम्बली ने उन तमाम खतूत को डिसरिगार्ड किया, बल्कि एक कमेटी जो बनाई गई थी 21 के करीब जो बिल्स देखने के लिए, उस कमेटी को भी उन्होंने डिसरिगार्ड किया, उसको भी बाईपास किया और उजलत में ये बिल्स लाए। और जिस तरीके से अभी ये पूछा गया कि जी वो कुछ बिल्स तो एजेंडा पे थे जो कि रात के 12 बजे पता चले थे कि आ रहे हैं, लेकिन कुछ बिल्स तो असेंबली के मुश्तरका इजलास के दौरान लाए गए थे सप्लीमेंट्री एजेंडा के तौर पर। अब आप बताइए, इतना अहम इजलास है, क्या इनको इल्म नहीं था कि ये बिल्स भी हैं? तो सप्लीमेंट्री एजेंडा के तौर पर 10 नए बिल्स लाए गए। सो कहने का मकसद ये है कि असेंबली को मजाक बना दिया है। स्पीकर कौमी असम्बली ने इस असम्बली को इमरान खान की औताक समझा हुआ है या डेरा समझा हुआ है, जहां पर आप अपनी मर्जी से आते हैं, अपनी मर्जी से बिल लाते हैं, अपनी मर्जी के बिल पास कराते हैं और जब मर्जी होती है हाउस को एडजर्न करते हैं और किसी को बोलने का मौका नहीं देते। तो ये जुल्म है, ये ज्यादती है जो पार्लियामेंट के अंदर हो रही है, जिस पर हम मुतवातर आवाज उठा रहे हैं और हम उठाते रहेंगे ये आवाज। आखिरी सवाल का आखिरी ऑप्शन है, अगर कोर्ट से इंसाफ ना मिला तो 2023 के इलेक्शन का बायकॉट करेंगे? इलेक्शन का बॉयकॉट तो जी हम नहीं करेंगे। इलेक्शन का बॉयकॉट तो शहीद मोहतरमा बेनज़ीर भुट्टो साहिबा ही हमें सिखा गई है कि हमें मैदान नहीं छोड़ना। हमने अगर मैदान छोड़ना होता तो 2013 में आपको याद है जब हमें तालिबान ने धमकी दी थी, 3 जमातों को बड़ी वाज़ेह धमकी थी जिसमें पीपल्स पार्टी शामिल थी कि ना आप जलसे कर सकते हैं, ना पब्लिक गैदरिंग कर सकते हैं, ना आप वोट के लिए आ सकते हैं बाहर। लेकिन हमने तब भी इलेक्शन लड़ा था, हम अब भी इलेक्शन लड़ेंगे। मैदान हम कोई खाली नहीं छोड़ेंगे, चाहे वो पार्लियामेंट का हो, चाहे वो बाहर सड़कों पर हो।